बिलासपुर बिल्हा के भोजपुरी टोल प्लाजा कना कैबिनेट मंत्री उमेश पटेल सड़क हादसा के होइस शिकार। काफिला म लगे फालो वाहन ह मंत्री के गाड़ी ल मारिस टक्कर, बाल-बाल बांचिस मंत्री, सिर अउ पैर म आइस गंभीर चोट। दक्षिण पूर्व मध्य रेलवे बिलासपुर जोन के शहडोल उप मंडल के सिंहपुर रेलवे स्टेशन म होइस बड़का हादसा। सिग्नल ओवरशूट होए के वजह ले आपस म टकराइस मालगाड़ी ट्रेन, लोको पायलट के होइस मौत, इंजन म लगिस भीषण आगी। हादसा के चलत 16 ट्रेन होइस प्रभावित। 4 दिन ले बाधित नारायणपुर ओरछा मार्ग ल सुरक्षा बल के जवान मन करिन बहाल। नक्सली मन जगह-जगह पेड़ काट के पेड़ अउ पत्थर रख के मार्ग करे रहिन बाधित। जवान मन जेसीबी ले हटाइस पेड़ अउ पत्थर। प्रदेश म पाछू 24 घंटा म कोरोना के मिलिस 531 नवा मरीज, चार लोगन के होइस मौत। अब एक्टिव मरीज के संख्या होइस 2484। पॉजिटिविटी दर पहुंचिस 8.53 फीसदी। रायपुर, दुर्ग, राजनांदगांव, बिलासपुर म सबले जादा एक्टिव केस। प्रतिदिन 10,000 टेस्ट के देहे गइस निर्देश। गौरेला पेंड्रा मरवाही म दर्दनाक सड़क हादसा म तीन लोगन के होइस मौत। बसंतपुर कना बाइक सवार दू युवक ल माजदा ह मारिस ठोकर, दूनों युवक के होइस मौत। त उहें निमधा गांव कना अनियंत्रित होके पेड़ ले टकराइस बाइक, जेमा एक युवक के होइस मौत। दुर्ग म घर म अकेल्ला नाबालिग लड़की ले छेड़छाड़ करइया आरोपी ल कॉलोनी के लोगन जूता अउ बेल्ट ले जम के करिस धुनाई। अहिवारा निवासी आरोपी संतोष प्रसाद ल नंदनी पुलिस करिस गिरफ्तार। जशपुर के कुनकुरी म दिन दहाड़े बीच शहर युवक ह अपन प्रेमिका के सिर म पत्थर ले करिस ताबड़तोड़ हमला। खून से लथपथ युवती गंभीर हालत म अस्पताल म भर्ती। घटना के बेरा नशा म रहिस दूनों। आरोपी प्रेमी अमृत किस्पोट्टा गिरफ्तार। यात्री मन के मांग ल देखत हुए रेलवे प्रशासन ह दक्षिण पूर्व मध्य रेलवे के चार मेमू ट्रेन मन ल फेर चलाए के लिहिस निर्णय। नागपुर रेल मंडल से बिलासपुर रेल मंडल ल जोड़ही ये ट्रेन। अब यात्री मन ल मिलही काफी राहत। छत्तीसगढ़ म तेज धूप म रस्ता म चलना होइस मुश्किल। मंगलवार के प्रदेश म सबले गरम जिला रहिस बलौदाबाजार, जिहां तापमान 44.1 डिग्री सेल्सियस करे गइस रिकॉर्ड। प्रदेश के बाकी जिला म लू जइसे हालात।